नाज़रीन अहम ख़बर वाक़ियो बावड़ो खां बावड़ो भरसा राजूमपुर लिंक रोड ते गश्त दौरान पुलिस मुक़ाबले में फौरन मुबैना मुक़ाबलो थी पियो आहे। मुबैना पुलिस मुक़ाबले दौरान एक ॾोहारी भूरल उर्फ भूरे के ज़ख़्मी हालत में गिरफ्तार कयो वियो आहे। अवांखे आगाह कयूं पिया पुलिस जाब्ता जे कब्ज़े मां एक अदद पिस्टल हथ करण जी दावा कई आहे। ॿिए तरफ़ ज़रियनि जो चवणु आहे त जाब्तार कुछ ॾींहं पहिरियां गिरफ्तार थियल हुयो, जंहिंखे पुलिस मुबैना मुक़ाबलो ॼाणाए हाफ़ फ्राई करे छॾियो। आगाह कयूं पिया बावड़ो भरसा राजनपुर लिंक रोड वटि गश्ती पुलिस मोबाइल ऐं फौरन में मुबैना मुक़ाबलो थी पियो। मुबैना मुक़ाबले दौरान एक ॾोहारी भूरे की ज़ख़्मी हालत में गिरफ्तार कयो वियो आहे। पुलिस जाब्तार जे कब्ज़े मां हिकु हथ पिस्तौल करे वरिती आहे। ॿिए तरफ़ ज़रियनि जो चवणु आहे त जाब्तार कुझु ॾींहं पहिरीं गिरफ्तार थियल हो, जंहिंखे पुलिस मुबैना मुक़ाबलो ॼाणाए हाफ़ फ्राई करे छॾियो। नाज़रीन आगाह कयूं पिया गश्ती पुलिस मोबाइल ऐं फौरन में मुबैना मुक़ाबलो थी पियो आहे। मुबैना पुलिस मुक़ाबले दौरान एक ॾोहारी भूरल उर्फ भूरे खे ज़ख़्मी हालत में गिरफ्तार कयो वियो आहे। पुलिस पारां भूरल उर्फ भूरे खे गिरफ्तार कयो वियो आहे। पुलिस जाब्तार जे कब्ज़े मां एक अदद पिस्टल हथ करण जी दावा पिण कई आहे। ॿिए तरफ़ ज़रियनि जो चवणु आहे त जाब्तार कुझु ॾींहं पहिरियां गिरफ्तार थियल हो, जंहिंखे पुलिस मुबैना मुक़ाबलो ॼाणाए हाफ़ फ्राई करे छॾियो। नाज़रीन आफ़दोस जे नाकाम बणाई पाक फौजी टाइम ज़ोन में आयो हो। पधराई मौजूद आखे अहम ख़बर ॾियूं पिया बावड़ो भरसा राजनपुर लिंक रोड वटि गश्ती पुलिस मोबाइल ऐं फौरन विच में मुक़ाबलो थी पियो। पुलिस जाब्तार जे कब्ज़े मां एक अदद पिस्टल हथ करण जी दावा कई आहे। ॿिए तरफ़ ज़रियनि जो चवणु आहे त जाब्तार कुझु ॾींहं पहिरीं गिरफ्तार थियल हो, जंहिंखे पुलिस मुक़ाबले में ॼाणाए हाफ़ फ्राई कयो वियो आहे। इन हवाले सां धरती टीवी न्यूज़ जो रिपोर्टर बावड़ो खां हबीब रहमान चाचड़ लाइन ते मौजूद आहे। जी हबीब, कहिड़ा तफ़सील आहिनि हवाले सां? हाँ जी, उबाड़ो भरसा देर राजनपुर लिंक रोड पे गश्ती पुलिस मोबाइल उबाड़े तौर में पुलिस मुक़ाबलो थियो। मुक़ाबले दौरान एक ॾोहारी भूरल उर्फ भूरी जो ज़ख़्मी हालत में जो गिरफ्तार किया ऐं जॾहिं त एक अदद पिस्टल भी जो बरामद किया है। जॾहिं त एसएचओ उबाड़ो मोहम्मद अयूब दोगर जो ज़ख़्मी गिरफ्तार लाइ केतिरनि केसनि में जो है उन्हनि चयो त घुरबल आहे ऐं ॿिया ॾोहारी जो ऊंधाई जो फ़ाइदो वठी जो फरार थी विया ऐं उनजी नाकाबंदी जो करे छॾी आहे। ऐं जॾहिं त ज़रियनि खां मालूमात थियो आहे त मुक़ाबले में जो है ज़ख़्मी भुरल और भूरी जो है वो कुछ ॾींहं जो है उबाड़ पुलिस जो गिरफ्तार कियो, जंहिंखे हाथ करे मुक़ाबलो ॼाणायो आहे। ऐं ॾोहारी जो हिन वक़्त में उबाड़े तालुके में अस्पताल में ज़र इलाज आहे। जी ठीकु आहे हबीब, वॾी महिरबानी तफ़सील ॾियण जे लाइ।